लागाइছে পার্কটাতে পুরো মস্ত লাগাইছে বিউটিফুল তারপরে এটা মেঘনা ব্রিজ সাইড বানাইছে একটা বড় মেঘনা ব্রিজ থেকে পুলিশ রালি পার্কটাকে সামালে তো পার্কটাকে পুরো মস্ত বিউটিফুল মানে দেখা তো পুরো প্লেস কি সুন্দর পুরো মস্ত লাগে পার্কটা आगू दिखे जाते आगू में किने किने होते देखो अच्छा अच्छा जी फिर नीचे दिखाई दे किने किने झाड़ खाई थे खाई थे इधर एक पूरा गेट लगी वेलकम लगी यार पूरा अलग मस्त तब ना आगू के जा आगू को थियो खाद में लास्ट पे देखो जाता फोटो है बट नामो नहीं जानना बिना है तो तुम जीवन तो पर गाने तो लोक ना लगा आगे टीचर बिना माने विशेष लेकिन कितनी हिस्ट्री आई तो नाम तो नहीं मिल रही